मगहिया भाई बहन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। बिहार विधानसभा चुनाव ले पहिला चरण के चुनाव ले नामांकन के तारीख कल खत्म हो गए। दूसरका चरण के मतदान ले नामांकन आज से शुरू हो गए। बिहार में चुनाव आयोग के तरफ से भेटायल रैली करे के अनुमति पहिलका चरण में प्रधानमंत्री नरेंद्र मोदी गया और भागलपुर में कर सका था रैली। उपेंद्र देवेंद्र ओवैसी और बसप्पा मिल के बनौला ने सेकुलर फ्रंट। कोरोना से बचाव ले प्रधानमंत्री ट्विटर पर शुरू कैलन जन आंदोलन। उ एगो नारा दिलन, जबले दवाई न तबले ढिलाई न। और ये कोरोना से बचे ले जरूरी भी है। इंडियन एयरफोर्स के 28वीं परेड में शामिल हुए राफेल। मुकेश अंबानी लगातार ये 13वां बच्छर अमीर के सूची में टॉप पर रहला। न्यूयॉर्क के कवित्री लुइस गिलिक के 2020 के साहित्य नोबेल पुरस्कार भेटाए। न रहलन केंद्रीय मंत्री रामविलास पासवान। 74 बच्छर के उम्र में दिल्ली के एस्कॉर्ट अस्पताल में उलेलन अंतिम सांस। राष्ट्रपति रामनाथ कोविंद, प्रधानमंत्री नरेंद्र मोदी, नीतीश कुमार मुख्यमंत्री कैलन शोक व्यक्त। उनका अंतिम संस्कार पटना के दीघा घाट पर कल कल जाए। अमेरिकी राष्ट्रपति डोनाल्ड ट्रंप कहलन बायोडेन के साथे वो वर्चुअल डिबेट न करता। लीबिया में 7 गो भारतीय के अपहरण कर लेवल गए है। गया से दिल्ली लेल इंडिगो सेवा कल से शुरू हो गया। कल 130 गो पैसेंजर के लेके विमान दिल्ली लेल उड़ान भरा। शहीद भगत सिंह ब्रिगेड के 13 सदस्य कल आईएमए हॉल में करना रक्तदान। गया जिला के 10 विधानसभा क्षेत्र में नामांकन के कल अंतिम दिन उमड़ल भीड़। और अब कुछ खेल के समाचार। आईपीएल के एगो मैच में सनराइजर हैदराबाद किंग्स 11 पंजाब के 69 रन से हरा दिला। फ्रेंच ओपन के फाइनल में पहुंचलन सेफिया केनिन। शाइन निशानेबाज सभे लेल 2 महीना के शिविर के मंजूरी दे दिला। और जहां तक मौसम के सवाल है, आसमान में छिटफुट बदरी है, गर्मी जरूरत से ज़्यादा गिर रहा है, जहां तहां छिटफुट पानी भी बरस रहा है। बाकी चुनाव के तापमान दिन पर दिन चढ़ल जा रहा है। और चली चलित अपने सभे से निहोरा, नाक और मुंह पर मास्क लगाते, बाहर निकलना पर सोशल डिस्टेंसिंग के पालन करते। चली चली अपने सभे के एक बार फिर से बुलेटिन काका के राम राम।